होरमारिन जय यीशु। 20 जुलाई 2025 ता बाइबल पाठ, चान ता 16वाँ एतवार, वर्ष का 16वाँ रविवार। मूलिकत पुथी ती मुन्ता बाचना, उत्पत्ति ग्रंथ से पहला पाठ, अध्याय 18, वचन संख्याएं 1 से 10 तक। अब्राहम्स मामरे ता बलूत हेद्दे। अब्राहम मामरे के बलूत के पास भरखर बिड़ना बीरी तेज गर्मी के समय तंग्है तम्बू ता बली हेद्दे उक्का रहचस, अपने तम्बू के द्वार के पास बैठा हुआ था। ख़ने उर्बस आस गे एथरस कि प्रभु उसे दिखाई दिए। अब्राहम्स ख़न्न मइय्याँ चोदस। अब्राहम ने आँख उठाकर देखा, ख़ने गा एरदस नोग झन आलर आस हेद्दे इज्जका रअनर कि तीन पुरुष उसके सामने खड़े हैं। आरिन एरा तपड़ेम आस, उनको देखते साथ ही वह तम्बू गही बली गुस्ते तम्बू के द्वार के पास से आर गने ख़क्खर नखरआ गे बोंग केरस। उनसे मिलने के लिए दौड़ पड़ा। एरा हुमकुरिया मन्नुम बाचस और दंडवत करते हुए बोला, उर्बायो, प्रभुवर, निंग्है बराकत एंग मइय्याँ रई होले, आपकी कृपा मुझ पर अगर है, तो निंग्है टहलुस गही छमे ती एन्नेम अमा कला, तो अपने सेवक के सामने से यूं ही ना चले जाएं। एन अम्म ओन्द्रआ कादन, मैं पानी लेकर आता हूँ। खेड्डन नोड़रअर मन किय्या ख़न्न एख़ा, हाथ पैर धोकर वृक्ष के नीचे विश्राम करें। एवंदा गूटी एन असमा ओन्द्रदन, तब तक मैं रोटी ले आता हूँ। कटिक ओंडका मोक्का ख़ोख़ा एकला मुधवारे कालोर। जलपान के पश्चात ही आप आगे जाएं। इदी गेम गा नीम निम्है टहलुस तरा बरचकर, इसी के लिए तो आप अपने सेवक के यहाँ आए हैं। आर आना किर्ताचर, उन्होंने उत्तर दिया। एकासे बअदय अन्नेम नना जुनू अन्ती, जैसा कहते हो वैसा ही करो। अब्राहम्स तम्बू उला बोंग केरस। अब्राहम तम्बू के अंदर दौड़ कर गया, एरा सारन आनियस और सारा से कहा, चाँड़े तीन पस्ती मैदा गुंडा लिंडय। तुरंत ही तीन पसेरी मैदा का आटा गूंथो, एरा असमा मेखय चप्पय और फुलके तैयार करो। अन्ती ले अब्राहम्स, उसके बाद अब्राहम मेखो तरा बोंग केरस, मवेशियों की तरफ दौड़ करके गया। ओन्टे दड़रका बच्छन ओन्द्रअर एक तैयार और मोटा बछड़ा लेकर तंग्है जोंख़स गे चिच्चस, अपने नौकर को दिया। आस अदिन पीतआ चप्पा गे केरस। वह उसे जल्द ही तैयार करने के लिए लेकर गया। तेकर अब्राहम्स, उसके बाद अब्राहम ने दही, दुधी अरा बीताचका अड्डो अहड़न ओन्द्रअर आर मुन्दवारे मड़ा बाचस चिच्चस। इसके बाद अब्राहम ने दही, दूध और पके हुए बछड़े को लाकर उनके सामने रख दिया। अरा आर गही ओन्ना मोख़ना गूटी मन किय्या इज्जकम रहचस। और उनके भोजन ग्रहण करने तक पेड़ के नीचे खड़ा रहा। Are अब्राहमसिन मेंजर, उन्होंने अब्राहम से पूछा, निंग्है आली सारा एकसन रई? तुम्हारी पत्नी सारा कहाँ है? आस आना केरताचस, उसने उत्तर दिया, तम्बू उला रई, वह तम्बू के अंदर है। ख़ने पाहियस आनियस। तब अतिथि ने कहा, एन ओन बछर ख़ोख़ा फिन नीम गुसन बरओन। मैं एक वर्ष के पश्चात तुम्हारे पास फिर आऊंगा। औंदा गे तब तक निंग्है आली गे ओन्टे ख़द्दस मनोस। तुम्हारी पत्नी को एक पुत्र होगा। ईद उर्बस गही कत्था तली। यह प्रभु की वाणी है। ईश्वर को धन्यवाद। ओहमा निंगा गे हे उर्बायो। कलोसियर गे संत पौलुस गही चिट्ठी ती एन्ता बाचना। कलोसियों के नाम संत पौलुस के पत्र से दूसरा पाठ, अध्याय 1, वचन संख्याएं 24 से 28 तक। अक्कुन एन निमा गे सस्ती सारदन। अभी मैं तुम्हारे लिए कष्ट सहता हूँ। अदी करने अक्कुन रिझरदन। इसके कारण प्रसन्न हूँ। ख्रीस्तास तंग्है कया खतरी। ख्रीस्त ने अपने शरीर इदा तो अर्थात कलिसिया खतरी सस्ती सारचस। कलिसिया के कारण दुख भोगा। अन्नु इन्द्रिइम मल पूर्चका गुट्ठिन एम पूरा बअदन। उसमें जो कमी रह गई है, उसे मैं पूरा करता हूँ। एन धर्मेस गही ख़ंजचका लेखा, मैं ईश्वर के विधान के अनुसार कलिसिया गही सुसरऊ मंजकन केरकन, कलिसिया का सेवक बन गया हूँ। एकाती जिससे कि एन धर्मेस गही आ हालन, मैं ईश्वर के वह संदेश आ गड्डी गुद्दा कत्थन मेन्तओन, उस गूढ़ रहस्य को सुनाऊंगा। एकदा हुल्लो ती एरा खुटी खुटी ता आलर ती नूखरकी रहचा, जो युगों से और पीढ़ियों से लोगों से छुपी हुई थी। एरा अक्कुन तंग्है संतर गे उघार मंजकी रई और अभी अपने संतों के लिए प्रकट हुई है। ई गड्डी कत्था गही महबा एवंदा उरुब रई। इस रहस्य की समृद्धि, इस रहस्य की महिमा इतनी समृद्ध है। इदिनिम धर्मेस नन्न राजियर गे, जिसे ईश्वर ने गैर यहूदियों के लिए उघार नना बेद्दा लग्गियस, प्रकट करना चाहा। ईदआ बेद्दा लग्गियस और प्रदर्शित करना चाहते थे। आ गड्डी कत्था ईद तली, वह रहस्य यह है। ख्रीस्तास नम्है मझी नू रअदस। ख्रीस्त हमारे बीच में है। एरा और आस नू नम्है महबा गही आसे रई और उन्हीं में हमारी महिमा की आशा है। आ ख्रीस्तासेनिम एम तिंगा कुद्ददम। हम उन्हीं ख्रीस्त का प्रचार करते हैं। ओर्मा आलारिन तिंगा बअदम। सभी लोगों को उपदेश देते हैं। एरा और ई लूरन धरआ गे ओर्मारिन सिखा बअदन। यह ज्ञान की बातें सभी को सिखाते हैं। एरा ओर्मारिन और सभी को ख्रीस्तास नू निंदका पूर्चका कमआ गे तिंगा बअदम। और सभी को ख्रीस्त में परिपूरित करने के लिए हम प्रयास करते हैं। ईद उर्बस गही कत्था तली, यह प्रभु की वाणी है। ईश्वर को धन्यवाद। ओहमा निंगा गे हे उर्बायो। संत लूकस गही टूड़का लेखा दौ तिंका। संत लूकस रचित सुसमाचार, अध्याय 10, पद संख्याएं 38 से 42 तक। जीसुस कानुम कानुम ओन्टे पद्दा अंड़सियस। यीशु यात्रा करते करते एक गांव पहुंचे। असन मरथा नामे ओन्टे आली, वहां मरथा नामक एक महिला ने तंग्है एड़पा नू पाही ईरिया, अपने यहाँ स्वागत किया। मरियम नामे ही ओन्टे तंगड़ी रहचा। उसकी मरियम नाम की एक बहन थी। आद उर्बस गही खेड्ड मूली ओक्कर, वह प्रभु के चरणों में बैठकर आस गही कत्थन मेन्नुम रई केरा। उनकी शिक्षा को सुनती रह गई। मुदा मरथा तेतर सुसर नन्नुम लक्की रहचा और मार्था सेवा शुश्रूषा में लगी रही। औंगे आद आस गुसन बरचा अरा आसिन आनिया। इसलिए वह उनके पास आई और उनसे कहा, उर्बायो, प्रभु, नीन कटको दंद मल नंदय दरा, क्या यह आपको उचित प्रतीत होता है? इंगड़ी उर्मी नलखन नना गे एंगन एकला अम्बकी चिच्चकी रई कि मेरी बहन ने काम काज का सारा भार मुझी पर छोड़ दिया है। मुदा उर्बस आसिन आना किर्ताचस, लेकिन यीशु ने उनको उत्तर दिया, मार्था, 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 नीन ढेर बग्गे कत्थे ही तिहा नन्नुम अकबकरकी कुद्दी। तुम बहुत सी बातों के विषयों में चिंतित और व्यस्त हो। ओन्टे एकला कत्था ही गा चाड़ रई पहें, फिर भी एक ही बात आवश्यक है। मरियम इन्द्रा उर्मिन ती दौ तली अदिन चज्जकी रई। मरियम ने सबसे उत्तम भाग चुन लिया है। अदिन उसे अदी गुस्ते नेहूँ मल बच्चोर। वह उससे नहीं लिया जाएगा। ईद उर्बस गही कत्था तली। धैन बअदम धर्मे। यह प्रभु का पवित्र सुसमाचार है। प्रभु तेरी महिमा हो। सबों को जय यीशु।